अटकन बटकन दही चटाका। गड़े झन काकरो गोड़ म कांटा। बोइर के रोटी अउ अमली के लाटा। जल्दी जल्दी धरव संगी, अपन अपन बांटा। संगी, हाँ। मैं त बोइर के रोटी ला खाहूँ। अउ संगवारी, मैं त अमली के लाटा के स्वाद लुहूँ। वाह दी। त संगी, हमन त पोगरही अपन अपन बांटा ला धर डरेन। हाँ। फेर हमर श्रोता संगी मन बर काय बांचिस? बांचिस ना संगी। भई, हमर कार्यक्रम ला रेडियो अउ फोन के माध्यम ले सुनइया संगी मन आज रिकिम रिकिम के क्रम के सुवाद लिही ना। त संगवारी हो, बरा सोहारी के सुघर जोड़ी सरीक हमू मन दू झन आगेन युवाणी ला महकाए बर। मैं प्रगति साहू। अउ मैं लिनिमा साहू। त गुलगुल भजिया के सुघर मिठास संग लेवव हम दूनों झन के मया भरे राम राम, जय जोहार। लिनिमा, हाँ? हमन अतीक अकन रोटी पीठा के नाव ले डरेन। हाँ। त हमर श्रोता संगी मन के मुंह म त पानी आगिस होही भई। हाँ प्रगति, अउ मोरो मुंह म पानी आगे भई। वो सब तो ठीक हे लिनिमा कि तोरो मुंह म पानी आगे, फेर तें बता, तें काबर देरी ले आए? काय करबे संगी, मैं अउ मोर मौसी ह ना, हाँ। संघरा पछिंदर म आए हन। त मौसी संग गोठ बात करत करत बेरा के पतच नइ चलिस। त अतिक का गोठ बात करत रहे हो जी तुहू मन ह? प्रगति, मौसी ह मोला एक ठिन किस्सा बतावत रहे। हाँ। जौन ला सुन के मैं त एकदम भावुक हो गेंव। अइसे का? काय किस्सा रहिस संगी, महू ला त बता। प्रगति, मौसी ह बतावत रहिन, हाँ। कि जब उमन ह रेलगाड़ी म बइठ के बिलासपुर जावत रहिन ना, हाँ। त उमन ला एक अइसे परिवार मिलिस, जौन मन आने राज्य ले हमर राज्य म आए रहिन हे। अच्छा, त उमन हमर परदेस काबर आए रहिस होही संगी? मौसी बतावत रहिन प्रगति कि उमन अपन नानकुन नोनी के इलाज कराए खातिर नोनी के इलाज रायपुर के अस्पताल आए रहिन। अच्छा। फिर कोनो जरूरी काम आए के सेती उमन ला वापिस अपन राज्य जाए ला पड़त रहिस। ओहो। मौसी ह आगू बतावत रहिन, हाँ। कि ओ परिवार ह जावत खानी टरेन के आगे आने बोगी ला रजिस्ट्रेशन कराए रहिन हे। फिर भीड़ अतिक रहिस, हाँ। कि उमन ला बइठे के सीट घलो नइ मिलत रहिस। अब काय करबे संगी, जेती देखबे तेती मनखे मन के भीड़े भीड़ दिखथे भई। हाँ संगी, त मौसी ह उमन ला अपन सीट म बइठाइन हे। हाँ। अउ अइसने गोठ बात म पता चलिस कि ओ नानकुन नोनी के हिरदय म छेद हवय कहिके। ओहो, बपरी नानकुन लइका ह। ओकर चेहरा म दिन भर के थकान अउ भूख के मारे मुरझाए सकल ह मौसी के हिरदय ला झकझोर कर दे। बात बात म पता चलिस प्रगति, हाँ। कि उमन ह उत्ता धुर्रा म खाए पिए के जिनिस तको अपन संग राखे बर भुला गे हे कहिके। ओहो, इही ला कहिथे संगी, दुब्बर बर दू असाढ़ कहिथे। हाँ संगी, अउ वो त एक ठिन संजोग होगे प्रगति, हाँ। कि मौसी ह कभू अपन संग टिफिन नइ लेगे। अच्छा। तेहा ओ दिन रोटी धर के बिलासपुर जावत रहिन। अरे वाह भई, लागथे लिनिमा, हाँ। भगवान जानत रहिसे कि मौसी ला आज कोनो जरूरतमंद परिवार मिलने वाला हे कहिके, तभे त ओहा मौसी ला टिफिन रखे के इशारा कर दे रहिसे। सिरतोन केहेस प्रगति। अब ए बात ला मौसी घलो समझ गे, हाँ। कि ये ईश्वर के ही मर्जी हरे कहिके, जौन आज मैं अपन संग रोटी लाने हंव कहिके। अइसे सोच के उमन अपन जम्मो रोटी ला ओ परिवार ला दे दिन। बड़ सुग्घर कारज करिन हे मौसी हा। हव प्रगति, रोटी ला खा के ओ परिवार के जम्मो झन के चेहरा हा खिल गे। उमन मौसी ला उकर नेक कारज करे खातिर धन्यवाद करिन। सिरतोन म नेक कारज त करिन हे संगी मौसी हा। भूखा ला रोटी दिस हे अउ मुरझाए चेहरा ला खुशी दिन हे। प्रगति, मौसी ला महूं ए बात ला केहे हंव। हाँ। त जानथस ओ मोला का किहिन हे? काय किहिन संगी मौसी हा? उमन बड़ विनम्रता ले किहिन हे, हाँ। कि हमन ह जब काकरो मदद करथन ना, त ईश्वर हमला सिरिफ एक माध्यम बना के ओकर मदद करे बर भेजे रहिथे। एमा ईश्वर के ही मर्जी रहिथे कहिके। सिरतोन म भई, मौसी के ये गोठ त मोरो अंतस ला छू डरिस लिनिमा। कतेक सुग्घर विचार हे उंकर। संगी हो, जब हमन बिना कुछु स्वारथ के नेक कारज करथन, त ओकर सकारात्मक प्रभाव हमर जिनगी म जरूर घर दिखथे। तभे त हमू मन कहिथन संगी हो कि मनखे मन के मितान बनके जिनगी ला उजियार करन। सादा जीवन उच्च विचार हे त काबर जीव जंतु के संहार करन। दया धरम के रद्दा रेंगन, काबर कोनो बर अभिशाप बनन। बिना सुवारथ के आवव संगी, मिलके नेक कारज करन। दया धरम के कर ले कमाई, फेर जनम नइ तो पाबे रे मितवा, फेर जनम नइ तो पाबे। पाबे गा, फेर जनम नइ तो पाबे। ए रे माटी काया, ए रे माटी चोला, इहाँ के दिन ले रहि पाबे जी। ए रे माटी काया, ए रे माटी चोला, इहाँ के दिन ले रहि पाबे जी। जब जनम धरबे गदहा के, तब सिले लोढ़ा म लदाबे, आह सिले लोढ़ा म लदाबे। अरे पाछू डहर ले परही तुतारी, छिपो छिपो नरियाबे, आह छिपो छिपो नरियाबे हो। जब जनम धरबे कुकुर के, तब टेड़गा पूछी ला हलाबे, आह टेड़गा पूछी ला हलाबे। अरे फुटहा परई म बासी ल दिही, चाट चाट के खाबे, आह चाट चाट के खाबे हो। दाई ददा के सेवा ल कर ले, दाई ददा के। दाई ददा के सेवा ल कर ले, दाई ददा के सेवा ल कर ले, सुमता के जठना पाबे जी, सुमता के जठना पाबे। ए रे माटी काया, ए रे माटी चोला, इहाँ के दिन ले रहि पाबे जी। ए रे माटी काया, ए रे माटी चोला, इहाँ के दिन ले रहि पाबे जी। जब जनम धरबे चमगेदरी के, पीपर डारा म लटकबे, आह पीपर डारा म लटकबे। अरे उही डहर ले खाबे तैं हा, उही डहर ले बोहाबे, आह उही डहर ले बोहाबे हो। जब जनम धरबे कोलिहा के, तब हुआ हुआ नरियाबे, आह हुआ हुआ नरियाबे। अरे आधा रात सोवा के परती मा, गाँवे के तीर मा आके, आह गाँवे के तीर मा आके हो। दीन दुखिया के सेवा ल कर ले, दीन दुखिया के। दीन दुखिया के सेवा ल कर ले, दीन दुखिया के सेवा ल कर ले, तभे तो दुनिया म आबे जी, तभे तो दुनिया म आबे। ए रे माटी काया, ए रे माटी चोला, इहाँ के दिन ले रहि पाबे जी। ए रे माटी काया, ए रे माटी चोला, इहाँ के दिन ले रहि पाबे जी। दया धरम के कर ले कमाई, दया धरम के। दया धरम के कर ले कमाई, दया धरम के कर ले कमाई, फेर जनम नइ तो पाबे गा, फेर जनम नइ तो पाबे। ए रे माटी काया, ए रे माटी चोला, इहाँ के दिन ले रहि पाबे जी। ए रे माटी काया, ए रे माटी चोला, इहाँ के दिन ले रहि पाबे जी, इहाँ के दिन ले रहि पाबे जी, इहाँ के दिन ले रहि पाबे जी, इहाँ के दिन ले रहि पाबे जी। दया धरम के कर ले कमाई। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे सुग्घर गीत ला, जेन ला अपन सुर देवत रहिन महादेव साहू मन। अउ सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन हा, चिरमिरी कुरासिया कालरी ले इंद्रभान सिंह, अनुभव सिंह, ऋषभ सिंह, राम सहोदर, पगबंधी धमधा जिला दुर्ग ले कन्हैया लहरे, सेवती, प्रदीप, पुष्पेंद्र लहरे मन भाटापारा छत्तीसगढ़ ले हिमकेश्वर साहू, करण, राहुल, चंपा साहू मन, बागबाहरा भदरसी ले पन्नालाल सेन, भाटापारा ले दान सिंह रावत, पद्मिनी, शुभम, सौरभ रावत मन ह, रायपुर ले शीला यादव, कनक, गुनगुन, अदिति, खुशी, तनुश्री यादव मन ह, गंडई टिकरीपारा ले जागेश्वर देवांगन, कचरीबाई, दीपक कुमार, जयश्री, ऋषभ, ऋचा देवांगन मन, भिलाई 3 पदुमनगर ले आशु साहू, यशस्वी, रुचि, लक्ष्मी, पूजा, शीनू साहू मन ह। प्रगति। हाँ। गांव म कतेक सुकून हे ना? सिरतोन केहेस रे निमा, तेकरे सेती त ओ गांव हरे, जिहां सुकून के छांव हे। हाँ प्रगति, गांव के जतिक बखान करबे ना, कमतीच लागथे। हाँ। गांव म गोबर म छरा छिटक देवाए अंगना, उही मेर बंधाए गाय गरवा, चूल्हा के रंधना, आहाहा, का बोलबे? हाँ संगी, काय कहना भाई, बिहनिया के सुघर फुरहुर फुरहुर हवा, चिरई चिरगुन के कलरव, नानकुन बछरू के गला म बंधाए घंटी, अउ बिहनिया ले उठ के चूल्हा पाट म चाहा बनावत नवा भौजी के खनन खनन चूरी के आवाज मन ला खुशी ले भर देथे भाई। जानो मानो कुछु गीत बाजत हो। हव संगी, हमर गीत संगीत, हमर पहिनावा, हमर बोली भाखा अउ हमर रहन सहन, इही त हमला अलग पहिचान देथे एक छत्तीसगढ़िया होय के। सिरतोन म ले निमा, हमर परदेस हमर मान आय, अउ हमर गांव मया के छांव। त इही मया के छांव संग चल भई संगी मन ला सुना देथन ये गीत। होगे हे बिहनिया मोरे गंवई गाँव में, होगे हे बिहनिया मोरे गंवई गाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। होगे हे बिहनिया मोरे गंवई गाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। चिरई चुरगुन चहकत हबे घर अंगना बारी, नवा बहुरिया मांजत हबे बटकी लोटा थारी। चिरई चुरगुन चहकत हबे घर अंगना बारी, नवा बहुरिया मांजत हबे बटकी लोटा थारी। भूरी नोनी के चांदी के पैजन, भूरी नोनी के चांदी के पैजन, सुघर बाजे पाँव में। पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। घर पिछोत में सूरज नारायण चकचक ले फरिया गे, रौनिया तापे खातिर गांव के लइका मन जुरिया गे। घर पिछोत में सूरज नारायण चकचक ले फरिया गे, रौनिया तापे खातिर गांव के लइका मन जुरिया गे। भुर्रा के घर भुंजिया बनावे, भुर्रा के घर भुंजिया बनावे, अपन अपन ठांव में। पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। सामर पातर गांव के टूरी हौला बोही के जाथे, फूल झरे कस गोठ लगथे रेंगे मसमसा के। सामर पातर गांव के टूरी हौला बोही के जाथे, फूल झरे कस गोठ लगथे रेंगे मसमसा के। मंदिर देवाला गमकत हावे, मंदिर देवाला गमकत हावे शिव भोला नाव में। पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी। गंवई गाँव में हो गे हे बिहनिया, मोरे गंवई गाँव में पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में, पुरवैया नीक लागे मउहारी छाँव में। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे हो ये सुघर गीत ला, जेन ला अपन सुर में दे रिहिसे कृष्ण कुमार पाटिल अउ साथी मन ह। अभी सुघर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह। सिर्री गातापार ले लावण्या साहू, उपासना, देवराज, ओम कुमार, पुष्पराज, प्रभुराम साहू। जुनवानी दुरुग छत्तीसगढ़ ले सुरित रमेश साहू, तारा विद्या साहू, जितेंद्र किशन, सुनीता ऋषिवन, हिरेंद्र नीलकंठ, चंद्रहास, संजीव, त्रिलोक, रणजीत साहू। ग्राम भिलौरी, बावनलाख, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़ ले देवव्रत, राघवेंद्र साहू, बेबी विधि, दीपिका साहू, बेबी कविता, सृष्टि, हेमंत कुमार साहू। रुआबांधा संजरी भिलाई ले सुशील जैन, कल्पना, सौरभ, शुभम जैन। मेड़ेसरा ले अशोक शर्मा, मंजूषा, प्रज्ञा, संतोष शर्मा। बनियापारा धमतरी छत्तीसगढ़ ले रामचंद माखीजा, शंकर लाल, राहुल कुमार, सविता, बेबी, स्वाति माखीजा मन। प्रगति। हाँ। काली जुआर मैं ना एक ठन कार्यक्रम म गें। हाँ, का कार्यक्रम हे भाई? एक ठन कार्यक्रम रहिस संगवारी। अच्छा। त उहाँ ना क्विज कंपटीशन होवत रहिस। जब ओमन ह सवाल करिन ना, त ओकर सवाल के जवाब ह महू ला आवत रहिस हे। वाह भाई, ये तो बड़ अच्छा बात हे संगी। हाँ संगी, अउ ओकर जो सवाल पूछिस ना, हाँ। ओमा मैं जब जवाब दे हंव, त ओमन ह पेन उपहार म दिस। अच्छा। ते जानथस संगवारी, वो सवाल उही में से एक ठन रहिस हे, जेन सवाल हम श्रोता संगवारी मन ले पूछथन। माने श्रोता संगवारी मन के फायदा त होथे, संगे संग हमरो ज्ञान म वृद्धि होथे वो सवाल जवाब के माध्यम ले। अउ देख, गोठ बात करत करत बेरा घलो होगे। हाँ। हमर अगला क्रम के। त देरी का बात के संगी, चल शुरू करथन क्रम सवाल जवाब। त संगवारी, संगवारी मन के बड़ अकन सवाल के जवाब आ हेवय। हाँ। ओकर ले पहिली हमन ह पाछू दरी जो सवाल पूछे रहेन, ओकर सवाल अउ जवाब ल बता देथन। हाँ। त संगवारी हो, सवाल जवाब अंक 125 के पहिलइया सवाल आय, भारत के पैरालंपिक समिति के नवा अध्यक्ष कोन बनिस? अउ संगवारी हो, एकर सही जवाब हरे देवेंद्र झाझरिया। संगवारी हो, सवाल जवाब अंक 125 के दूसरइया सवाल रहिस हे, टेस्ट क्रिकेट म 700 विकेट लेवइया दुनिया के पहिलइया तेज गेंदबाज कोन हरे? अउ एकर सही जवाब आय संगी हो, जेम्स एंडरसन। संगवारी हो, ए अंक खातिर तीसरइया सवाल रहिस हे, रानी दरहा जलप्रपात कोन से जिला म हे? अउ एकर सही जवाब हरे संगी हो, कबीरधाम जिला म। संगवारी हो, ये अंक खातिर चौथइया सवाल रहिस हे, छत्तीसगढ़ के पहिलइया रेन वाटर हार्वेस्टिंग पार्क कहाँ बनाए जावत हे? अउ एकर सही जवाब हरे संगी हो, आरंग। संगवारी हो, सवाल जवाब अंक 125 के पचवइया सवाल रहिस हे, सुराजी गांव नामक छत्तीसगढ़ी नाटक किताब के लेखक कोन हरे? अउ एकर सही जवाब आय संगी हो, दुर्गा प्रसाद पारकर। संगवारी हो, सवाल जवाब अंक 125 के आखिरी सवाल रहिस हे, अंधियार म बरछी फेंकना छत्तीसगढ़ी मुहावरा के अर्थ बतावव। अउ एकर सही जवाब आय संगी हो, अनुमान से कार्य करना। त प्रगति, हाँ? तोर हाथ म संगवारी मन के पाती तो दिखत हे। हाँ भाई। त चल भाई, बता डर कोन संगवारी मन कहाँ ले पाती पठोय हेवय अउ कतना सही जवाब दे हवय। हाँ, त संगवारी मन हवे चार सही जवाब पठोइया, अउ संगवारी मन हवे देवरी भाठापारा ले मुकेश कुमार रजक, युवान, हाव्या, तन्नू, तानिया, नित्या रजक, दुर्गापारा संतोषी नगर रायपुर ले छन्नूलाल यादव, पुष्पलता, अर्पिता, अनुराग, अभिषेक, अभिनव यादव, रानू, खुशी, प्रवीण कुमार साहू मन ह। अउ नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत, शारदा, मयंक वर्मा, ग्राम बाघामुड़ा, कोमाखान, छत्तीसगढ़ ले प्रज्ञानंद देवांगन, नंदिनी, गायत्री, प्रकाश, यशवर्धन, यशस्वी देवांगन, खल्लारी भीमखोज ले जीएल साहू, डीआर यदु, छोटू राम निषाद, ललित चंद्राकर, सोनाखान ले निम्मी पैकरा, रुचि पैकरा मन, पुरैना ले पूजा जंघेल, रोहिणी, प्रतिमा, रेखा अउ ध्रुव जंघेल मन ह। संगवारी हो, ये तो रहिसे चार सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम। अब मैं बतावत हौं पांच सही जवाब पठइया संगवारी मन के नाम ला। वार्ड नंबर 2 गंडई पंडरिया ले शिवा यादव, चोवा यादव, चिंटू, तरुण, राज कन्हैया, निर्मला यादव मन ह। धरदेई सरगांव ले चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष, विनीत, कृष्टि पटवा मन ह। ग्राम बठेना पाटन ले बलकरण वर्मा, अंजनी, ज्योति, पार्थ, रेखा कश्यप, राजेंद्र, मनहरन, मुरली वर्मा मन ह। रिंगनी छत्तीसगढ़ ले दिनेश वर्मा, करुणा वर्मा, भीमखोज तरपोंगी ले संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी, प्रतिभा गुप्ता मन ह। लक्षनपुर ले रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू मन ह। ग्राम बोरी लाटाबोर ले धीरपाल साहू, अरुण, झमीत, कुलेश्वर, चित्रकला, पीयूष, डेविड, चारू, चंद्र साहू मन ह। मचांदुर दुरुग ले लीलाराम साहू, नारायणी, प्रशांत, हुमसीखा, तोईराज साहू मन ह। मचांदुर ले भगवंतिन साहू, सुमित्रा, पुनीतराम, मोहन गजपाल, लक्ष्मी, निधि, रेशमी गजपाल, ज्ञानेश्वर, उषा साहू अउ महेंद्र पटेल मन ह। कछारडीह ले ब्रिजदास मानिकपुरी, ऋतिक दास, उर्मिला मानिकपुरी मन ह। भानपुरी ले रोशन कुमार वर्मा, शरद, कुलेश, मुकेश, राजू, विकास, वंशिका, देविका वर्मा मन ह। हमर ये संगवारी मन हे संगवारी। पहारा अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति, छाया बंछोर मन ह। पुरैना शहीद नगरी छुईखदान ले धर्मेंद्र जंघेल, संतराम लोधी, नागेश्वर जंघेल, साहूकार लोधी मन ह। भानपुरी मुसरा ले आत्माराम यादव, सुखदेव, विदेशी, होमू, मनेश्वर, तुलसी अउ लाक्षी यादव मन ह। संगवारी हो, पांच सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन हे। पीपरपारा, पालचुआ, मुंगेली ले उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नितिन, वंशिका दिवाकर। मचेवा महासमुंद ले जवाहरलाल सिन्हा, दीक्षा सिन्हा, भूमि, गेमन, नारायण लाल, जगौती सिन्हा। छोटे मुड़पार खरसिया ले किरण सिन्हा, सिद्धि विनायक सिन्हा मन। चरौदा पलारी ले गैंद सिंह जायसवाल, प्रेमिन, राखी जायसवाल। कुरमा जांजगीर चांपा ले दिलदार मिरी, मजेदार मिरी, ज्योति, जानवी, दीक्षांत मिरी। ग्राम सिलवा ले महावीर ध्रुव मन ह। धरसीवा छत्तीसगढ़ ले छेदूलाल यादव, सीता, अर्चना, अरुणा, अनुराधा, अल्पना, आस्था, राजेश्वरी, बलदाऊ यादव, इकबाल कुरैशी मन ह। कांकेर संबलपुर ले फागूराम यादव, ज्योति, ओजस्वी यादव मन ह। संगवारी हो, ये रहिस हे पांच सही जवाब पठइया संगवारी मन के नाम। अब मैं बतावत हूँ छह सही जवाब संगवारी मन के नाम। परसाटोला ले ओम प्रकाश मसिया, सिलोचनी, खुमेंद्र, तुषारनी मसिया मन ह। पथरिया भरेवा ले चंदूलाल सिंगरौल, नारायणी, नोमेश, नेहा अउ वान्या सिंगरौल मन ह। ग्राम कोपरो ले साल्हेवारा ले डुमेंद कुमार मरकाम मन ह। डोंगरगांव ले राष्ट्रपाल गजभिये, राधिका, बेबी, अनिष्का अउ तन्मय गजभिये मन ह। औरंगाबाद ले राजेश साबले पाटिल, राजदीप, राजेश, राशि, शीतल, राजेश मन ह। सौंगा मगरलोड ले फनेश कुमार चंदन, सावित्री देवी, मोहित, देविका रानी, गजेंद्र कुमार चंदन मन ह। बिलाईगढ़ छत्तीसगढ़ ले रोशन देवांगन, कौशल्या, हेमलता, डिम्पल देवांगन मन ह। डोंडी लोहारा बालोद ले देवशंकर तामुरिया, अजय, तुषार, बेबी, पूजा, प्रभा देवी तामुरिया मन ह। महीदही साजा ले विशु, विभू साहू। पथरिया धमधा ले शेष नारायण साहू, पिंटू साहू। नंदनी पथरिया ले जीवनलाल साहू, शंकरलाल साहू। सलोनी राजनांदगांव ले प्रियांशु, गौरव साहू। मड़ौदा जालबांधा ले पारकदास साहू, किरण, रेशमा, सोनू, गुनिता साहू मन ह। अउ इही क्रम म छह सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन हरे। सांकरा सोमनी ले नारायण लाल साहू, कुलवंतिन, दिवेंद्र प्रताप, नेहा देवी, प्रणय कुमार साहू। ग्राम गेंदाटोला बाजार चौक ले बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता, गजेंद्र गुप्ता। ग्राम सहामालगी ले सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश, प्रतिभा, पूर्वी अउ पूनम चंद्रवंशी। देवरी भाठापारा ले गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्वनी वर्मा, गणेश राम मिस्त्री मन ह। कसडोल रोड कटगी ले धनंजय देवांगन, तिलोत्तमा देवांगन मन ह। खैरागढ़ राज लालपुर ले मोतीलाल भीमटे, सुशीला, मेघा, नेहा, यीशु भीमटे। रोहांसी ले मुकेश साहू, नंदनी, मनीष, मयंक साहू मन ह। अड़ार नांदघाट ले माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा मन ह। यवतमाल विदर्भ महाराष्ट्र ले संतोष खडसे अउ विनोद खडसे मन ह। ग्राम दैहान बांधा बाजार ले हरिओम साहू, रेवाराम, रानू, सरस्वती, प्यारीराम, परमानंद साहू अउ नेवई उतई ले विक्की देवांगन, उर्वशी, जतिन, जयंत, कुनिका, दीपशिखा देवांगन मन ह। इही क्रम म हमर यहू संगवारी मन हे। पथरिया धमधा ले बुद्धूराम साहू, जगौती, खूबचंद, हेमचंद साहू मन ह। कोलिहापुरी ले सूरजभान साहू, कमलाबाई साहू। ग्राम पंजौनिया, जिला जालौन, उत्तर प्रदेश ले सत्येन कुमार चंसौलिया। खमरिया बिलासपुर ले साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, प्रतीक कुमार मन ह। दतरेंगी भाटापारा ले द्वारिका वर्मा, किशोर, दीपक, झावेंद्र वर्मा मन ह। दतरेंगी भाटापारा ले नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्र मणि वर्मा मन ह। हमर ये संगवारी मन हे सावतपुर ले ऋषि सेन, रितेश, कंचन सेन। गुढ़ाराज कवर्धा ले मनोज साहू, साहू, चित्रेखा, देवेंद्र, लवीना, चंचल, वाशनी अउ गरिमा साहू मन ह, जवाहर नगर दुर्ग ले आरसी कामड़े, करुणा, मीना अउ विपुल कामड़े मन ह, सिंगारबाड़ी घुटकू ले भगत राम पटेल, किशन, सोनम, मानवी पटेल मन ह, हसदा नंबर 2 ले कमलेश साहू, जितेंद्र, दिलीप, प्रवीण, पायल, लक्ष्मी, गीतांजलि, आकांक्षा, पार्वती, टिकेश्वरी, नागेश्वरी, तुलसाराम साहू मन ह, बोड़सरा नैला ले प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी अउ विभूति साहू मन ह, पुतकी कला कवर्धा ले राधेश्याम पांडे, वीणा, विनय शंकर, नयन पांडे मन ह। हमर ये संगवारी मन हे ग्राम कोयलारी कवर्धा ले कैलाश चंद्राकर, विकास, मुकुंद अउ साहिल चंद्राकर मन ह, पिपरिया ले कमलकांत गुप्ता। हमर ये संगवारी मन हे रोहित साहू, जेमन अपन पता नइ लिखे हवय। त संगवारी हो, पता जरूर भेजे करो। अउ इही क्रम म छह सही जवाब पठोइया हमर अउ संगवारी मन हे गंडई टिकरी पारा ले जागेश्वर देवांगन, कचरी बाई, दीपक, जयश्री, ऋषभ, ऋचा देवांगन मन, लोरवी ग्राम चचेड़ी ले कमलकांत मरावी, प्रमीला, नेहा, पुष्पराज, ऋषभ मरावी मन, चिरमिरी कुरासिया कालरी ले इंद्रभान सिंह, अनुभव, ऋषभ, राम सहोदर, वीरभूमि सोनाखान ले उर्मी पैकरा, कामेश, हंसिका, लकेश्वरी पैकरा, ग्राम बंगला मटिया ले शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, लीना, आशुतोष अंगारे, पलारी ले प्रकाश वर्मा, निखिल, प्रिंस, यशस्वी वर्मा मन, पलारी रोहनसी ले श्याम साहू, युवराज, बिंदु, वर्षा साहू, ग्राम पीपललोट सरगांव ले दीपेश वर्मा, पूनम, ज्योति वर्मा मन ह, मदनपुर कवर्धा ले श्रवण कुमार साहू, योगेश, राहुल साहू, किच्छा महासमुंद ले अदालत दास वैष्णव, मानस दास वैष्णव, सतीश वैष्णव, ऋचा, गायत्री, आर्यनगर कोहका भेलई ले उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजीत, आयुष अउ नंदनी जंघेल, लगान पंडरिया ले रुखमणी बघेल, उत्तम कुमार, साहिल, भारती बघेल मन। तो संगवारी हो, सवाल जवाब अंक 125 के सवाल ला घलो बता डरेन अउ जवाब ला घलो बता डरेन। त लिनिमा, तोला तो तेहा वो कार्यक्रम में गे रहे हस, त तोला उपहार मिल गे रहिस भाई पेन। हाँ, संगी। अउ हमर संगवारी मन अतेक सबो जवाब ला सही सही पठो हे, त ओमन ला का उपहार देबो हमन ह? ओमन ला गीत के माध्यम ले हम उपहार दे देथन। हाँ भाई, चल गीत के माध्यम ले कुछ मीठा सवाद देथन। हाँ। गुल गुल भजिया खा ले, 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 गोरी तैं धनिया डोली, मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे वो। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली, मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे ओ। खट्टा हवय अमली गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले। खट्टा हवय अमली गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले। कतक मंझन के रेंगे बासी खा के वो गोरी धनिया डोली। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली। मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी। मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे वो। मोटर हवय टेसन मा छूट गे हे रेल, छूट गे हे रेल, छूट गे हे। मोटर हवय टेसन मा छूट गे हे रेल, छूट गे हे रेल, छूट गे हे। गली गली मा बेचत हे तेली टूरी तेल, गोरी धनिया डोली। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली। मोर संग संग मा ददरिया गा ले मन के गोरी। मोर संग संग मा ददरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे वो। कुंदरू करेला बारी मा बोले वो, बारी मा बोले वो, बारी मा बोले। कुंदरू करेला बारी मा बोले वो, बारी मा बोले वो, बारी मा बोले। तोर आगे ले यह सवाल हरे, गीता रहस्य नामक पुस्तक के रचयिता कोन हरे? संगवारी हो, सवाल जवाब अंक 126 के दूसरइया सवाल आय, बादल के दिशा अउ गति ल नापने वाला यंत्र ल का कहिथे? संगवारी हो, ए अंक खातिर हमर दूसरइया सवाल ल एक घांव दोहरावत हौं। बादल के दिशा अउ गति ल नापने वाला यंत्र ल का कहिथे? संगवारी हो, ये अंक खातिर तीसरइया सवाल आय, ऑस्कर पुरस्कार जीतइया पहिली भारतीय महिला कोन रिहिस? संगवारी हो, ए अंक खातिर हमर तीसरइया सवाल आय, ऑस्कर पुरस्कार जीतइया पहिली भारतीय महिला कोन रिहिस? संगवारी हो, सवाल जवाब अंक 126 के चौथइया सवाल आय, हाल ही म बैगलेस स्कूल के शुरुआत कोन सा राज्य करिस? ए अंक खातिर हमर चौथइया सवाल ला अउ दोहरात हौं संगी हो। हाल ही म बैगलेस स्कूल के शुरुआत कोन से राज्य करिस? संगवारी हो, ये अंक खातिर पचवइया सवाल आय, हाल ही म प्रसार भारती के नवा अध्यक्ष कोन बनिस? संगवारी हो, पचवइया सवाल आय, हाल ही म प्रसार भारती के नवा अध्यक्ष कोन बनिस? संगवारी हो, सवाल जवाब अंक 126 के आखिरी सवाल आय, हुड़का हुड़की नृत्य छत्तीसगढ़ राज्य के कोन से जनजाति ले संबंधित हे? संगवारी हो, ए अंक खातिर हमर छठवइया सवाल हरे, हुड़का हुड़की नृत्य छत्तीसगढ़ राज्य के कोन से जनजाति ले संबंधित हे? त प्रगति, सवाल मन ल मैं ह एक घाव अउ दोहरा देथंव। हाँ भाई। त संगवारी हो, सवाल जवाब अंक 126 के पहिलइया सवाल हरे, गीता रहस्य नामक पुस्तक के रचयिता कोन हरे? ए अंक खातिर दूसरइया सवाल आय, बादल के दिशा अउ गति ल नापने वाला यंत्र ल का कहिथे? संगवारी हो, ए अंक खातिर तीसरइया सवाल आय, ऑस्कर पुरस्कार जीतइया पहिली भारतीय महिला कोन रिहिस हे? संगवारी हो, सवाल जवाब अंक 126 के चौथइया सवाल आय, हाल ही म बैगलेस स्कूल के शुरुआत कोन सा राज्य करिस? ए अंक खातिर पचवइया सवाल आय, हाल ही म प्रसार भारती के नवा अध्यक्ष कोन बनिस हे? संगवारी हो, सवाल जवाब अंक 126 के आखिरी सवाल आय, हुड़का हुड़की नृत्य छत्तीसगढ़ राज्य के कोन से जनजाति ले संबंधित हे? त संगी, अब हमर संगवारी मन त अपन जवाब ला पठोही भई। हाँ। नवा नवा संगी मन घलो हमर ले जुड़ही अउ हमन ला जवाब पठोही, तेकर बर चल पता बता देथन। हाँ संगी, त संगवारी हो, हमर पता हे सवाल जवाब अंक 126, युवानी अनुभाग द्वारा केंद्र निदेशक, पोस्ट बॉक्स नंबर 97, आकाशवाणी रायपुर, छत्तीसगढ़। अउ हमर पिन कोड हे संगवारी हो, 492001। अउ संगवारी हो, ईमेल के माध्यम ले अपन जवाब पठोए बर हमर ईमेल आईडी हे airyouth9@gmail.com। अउ क्रम सवाल जवाब बर हमर सब्जेक्ट कोड आय Y13। त संगवारी हो, क्रम सवाल जवाब इहें तक। प्रगति। हाँ। तिहार अवइया हे। हाँ। त तुंहर गांव डहर का तियारी चलत हे? का बतांव लिनिमा, दू झिन भाई हे। हाँ। दोनों झिन नगाड़ा लेवा डरे हे भई। अच्छा। अउ अपन मित्र मंडली संग दिन भर बजावत रहिथे। का पिचकारी अउ का रंग, बबा ले जिद कर करके सब लेवा डरे हे। फेर तोर बात ले लागत हे ते परेशान हो गेस कहिके। हाँ संगी, ओखर पेपर त सिरा गे हे, त बने मजा करत हे। हाँ। फेर मोर पेपर त अभी भी बांचिस हे ना संगी। अच्छा, ये बात आय। हाँ। भाई, भाई बहिनी के हंसी मजाक अउ लड़ई झगड़ा ह तो चलते रहिथे। हाँ। अउ फेर वो त हे संगी, झगड़ा लड़ई चलत रहिथे कहिके। फेर इही रिश्ता के एक खास बात आय। हाँ। बड़े होके ना, त इही मन तो सुरता आथे भई, लड़ई झगड़ा ह। सिरतोन म संगी, घर म लइका मन के रेहे ले घर ह बने लागथे। अउ बबा अउ दाई के मया अइसने रहिथे कि नाती अउ नतनीन के एक घांव बोले बस के देरी, हाँ। तहाने सब जिनिस ल लेवा देथे। संयुक्त परिवार के इही त बने बात आय संगी। हर तिहार ला बने एके संगरा मिल के मनाथन भई। भई, हर तिहार हमन ला कुछु ना कुछु सीख देवाथे। हाँ। संगी हो, होरी के रंग हमर खुशी अउ उत्साह के प्रतीक आय। सिरतोन म। अउ एकर ले सुरता आइस प्रगति, होरी ऊपर कुछ लिखे हों कहिके। का लिखे संगी? सुना भई। चल संगी होरी मनाथन, तिहार के संग हर रंग ला अपनाथन। संतरा रंग साहस के प्रतीक, शांति बर सफेद रंग ला अपनाथन। पानी ले जिनगानी हे संगी, नीला रंग एकर चिन्हारी। हरा रंग ले भरदन ये प्रकृति ला, सुग्घर रुखराई लगाथन। चल संगी होली मनाथन। वाह वाह लिनिमा, बड़ सुग्घर लिखे हस तैं तो। हाँ संगी, त आवो संगवारी हो, एकर संग सुनथन ये सुग्घर गीत ला। हाँ। ललिता चंपा लता विशाखा अउ चंद्रावली प्यारी, बंसी वाले मोहना के संग राधा खेले पिचकारी रे, बिरिज मा माते हे होरी। हरे हरे बिरिज मा माते हे होरी। अरे हाँ रे बिरिज मा माते हे होरी। रंग लागे ओ राधा तोरे चुनरी मा रंग लागे। रंग लागे ओ राधा तोरे। रंग लागे ओ राधा तोरे चुनरी मा रंग लागे। रंग लागे ओ राधा तोरे चुनरी मा रंग लागे। ए चुनरी मा रंग लागे, राधा चुनरी मा रंग लागे। चुनरी मा रंग लागे, राधा चुनरी मा रंग लागे। चुनरी मा रंग लागे ना रंग लागे ओ राधा तोरे, चुनरी मा रंग लागे। रंग लागे ओ राधा तोरे, चुनरी मा रंग लागे। कौने बरन के तोरे चुनरिया, कौने बरन रंग लागे। राधा कौने बरन रंग लागे, राधा कौने बरन रंग लागे। कौने बरन के तोरे चुनरिया, कौने बरन रंग लागे। राधा कौने बरन रंग लागे। गोरी, कोन गली मा माते हे होरी, काखर संग तैं नाचे ना रंग लागे ओ राधा, तोरे चुनरी मा रंग लागे। रंग लागे ओ राधा तोरे चुनरी मा रंग लागे। लाली रंग के तोरे चुनरिया, श्याम बरन रंग लागे। श्याम बरन रंग लागे, राधा श्याम बरन रंग लागे। लाली रंग के तोरे चुनरिया, श्याम बरन रंग लागे। श्याम बरन रंग लागे, राधा श्याम बरन रंग लागे। कुंज गली मा माते हे होरी, कुंज गली मा माते हे होरी, मनमोहना संग नाचे ना रंग लागे ओ राधा, तोरे चुनरी मा रंग लागे। रंग लागे ओ राधा तोरे चुनरी मा रंग लागे। बेधुन होके राधा नाचे बिरिज मा, तन के नइये चिन्हारी। तन के नइये चिन्हारी, राधा तन के नइये चिन्हारी। बेधुन होके राधा नाचे बिरिज मा, तन के नइये चिन्हारी। तन के नइये चिन्हारी, राधा तन के नइये चिन्हारी। धर पिचकारी नंद के लाला, धर पिचकारी नंद के लाला, घुमर घुमर रंग डारी ना रंग लागे ओ राधा, तोरे चुनरी मा रंग लागे। रंग लागे ओ राधा तोरे चुनरी मा रंग लागे। हे रंग लागे ओ राधा तोरे चुनरी मा रंग लागे। रंग लागे ओ राधा तोरे चुनरी मा रंग लागे। हे चुनरी मा रंग लागे। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे हो ये सुग्घर गीत ला, जेन ला अपन सुर देवत रहिन नवल दास मानिकपुरी अउ साथी मन ह। अभी सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह। पोटिया कला दुरुग ले संजय कुमार साहू, सुजाता, शशांक, सीमा साहू, ग्राम फुलझर घटारानी धाम ले योगेश्वर साहू, डुमेश्वरी, यामिनी, मुस्कान, कोकिला साहू मन ह। प्रगति। हाँ। हमन कार्यक्रम के शुरुआत म जेन नेक कारज के गोठ करत रहेन ना, हाँ। त एक ठिन नेक कारज त कन्यादान घलो हरे ना। सिरतोन कहत हस ले निमा, केहे जाथे कन्यादान सबले बड़का दान होथे कहिके। हव प्रगति, मोला एक ठिन जिनिस बने लागथे कि गांव म जब कोनो बेटी के बिहाव होथे ना, हाँ। त जम्मो पारा भर के मन परिवार सरीक काम बुता म मदद करथे। हव ले निमा, ओकरे सेती त केहे जाथे कि बेटी सिरिफ दाई ददा के दुलौरिन नइ रहय, वो त पूरा गांव के बेटी होथे। सिरतोन केहे संगी, तभे त जब गांव म काकरो बिहाव होथे ना, हाँ। चाहे वो नोनी होवय, चाहे बाबू, हाँ। जम्मो गांव के मनखे मन अपन जइसन जइसन पुरथे, वइसन वइसन सहयोग कर देथे। हव ले निमा, अउ जब बिदाई के बेरा आथे, त कइसे जम्मो के आंखी छलक जथे ना। संगी हो, एक बेटी ह अपन दाई, बाबू, घर परिवार, संगी साथी जम्मो झन ला छोड़ के एक नवा माहौल म जाथे, बहू बन के। हव। त ससुराल म ओला ढलत बेरा लागथे। हव। अउ हमन त कहिथन भई कि हर नोनी ला बहू बने के बाद अपन नवा माहौल म ढले बर थोकिन बेरा जरूर लागथे, फेर वो ढल जथे। सिरतोन म भई। त संगी, गोठ बात तो कर डरेन हमन, हव। त संगी मन ल एक ठन गीत सुना देथन। हव संगी। बर तरी खड़े हे बरतिया, बर तरी खड़े हे बरतिया, के लीम तरी खड़े कहार। बर तरी खड़े हे बरतिया, बर तरी खड़े हे बरतिया। दाई मोरे रोवत हे महल में, दाई मोरे रोवत हे महल में, के ददा मोरे रोवय दरबार। छिन भर डोला बिलमैत ओ, छिन भर डोला बिलमैत ओ, के दाई संग करि लेतेंव भेंट, के दाई संग करि लेतेंव भेंट। बड़े बड़े डोलवा चंदन के, बड़े बड़े डोलवा चंदन के, के छोटे छोटे लगे हे कहार। अइसन सैया निरदैया, अइसन सैया निरदैया, के चलो चलो कहिथे बरात, के चलो चलो कहिथे बरात। लकठा में खेती झन करबे गा, लकठा में खेती झन करबे, के दूरिहा मा बेटी झन बिहाय। लकठा के खेती गरवा खाथे गा, लकठा के खेती गरवा खाथे गा। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे हो ये सुग्घर अकन गीत ला, जेन ला अपन सुर देवत रहिन ममता चंद्राकर मन। अउ सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह गिर्रा पलारी ले वीरेंद्र साहू, सोनू, आशीष, कपिल साहू, ग्राम नागरकोला, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ ले झग्गा राम साहू, बबलू, जामुन देवी, प्रेम, पूजा, लल्ला, प्रांजल, समीक्षा, बेबी, आराध्या साहू। संगवारी, एदे गोठ बात करत करत बेरा कइसे होगे, पता नहीं चलिस ना। हव संगी। फिर संगवारी हो, आज के युवानी ले बिदा लेके पहिली आप मन ला बता देथन काली के कार्यक्रम ला। त संगी हो, काली के कार्यक्रम सजही हिंदी म, जेमा आप मन सुनहू क्रम पत्र मिला अउ यादें। त संगवारी हो, इही गोठ बात संग अपन संगवारी लेनिमा साहू अउ प्रगति साहू ला देवव विदा। नमस्कार।